इस साल अपने आदमी से फोन कराओ कि ढेर कमेंट में जाके पढ़ी रहो सब कितना खराब खराब गाली दी। पंकज सिंह अगर सुने तो बक्सर के हो बेटा तो तू डायरेक्ट आके भेंट कर लो ना तो अपन पता तो हम आओ तनी भेंट करे आ देखो तनी कि तहार माई दूध पिए लेबे कि हमार माई दूध पिए लेबे। नमस्ते प्रणाम सभी भोजपुरी दर्शकगण के हम फिर एक बार गोड़ छू के गोड़ लागो तनी। कुछ दिन पहले 2-3 दिन पहले हम एगो वीडियो डालले रहनी है रउरा सब जाके देखी बबुआ बिहारी न्यूज चैनल पर जो कि हमार न्यूज चैनल है रउरा सब जाके उमें देखी। वीडियो में हम ये कह रहे हैं कि सभी भोजपुरिया जितना समाज देखा तानी भोजपुरी के हमनी के भिखारी ठाकुर चाचा सवार के यहाँ तक ले आइल बनी तो रउरा सब गंद मत फैलाई। दू जाति में मत बाटी, कोई राजपूत करता कोई यादव करता तो ओमे मत बाटी। हम सभी कलाकार से निहोरा के लिए रउरा सब जाके हमारा बबुआ बिहारी न्यूज चैनल हमारा चैनल के रउरा सब खोली और वो सब जाके देखी कि हम क्या गलती बोल रही। हम सभी लोग से आग्रह कैले रही, हम तो कोनो ऐसा विवादित बात ना बोल रही। ओमे पंकज सिंह जन बा साला बनमानुष जना के साला सुअर खानी मुंह बा इस साला अपने आदमी से फोन कराओ कि ढेर बोलता रहे। बताई रुआ सब देखी आई बबुआ बिहारी न्यूज चैनल रुआ सब लिखी आ कमेंट में जाके पढ़ी रुआ सब कितना खराब खराब गाली दिवैले बा। ये बताई हम गाँव में खराब बोल रही तब सीधे आवाज में कहे चाहते हम अही रही। नाम हम मनोज राय, घर बाप बड़ा तेलपा भिखारी ठाकुर चौक। पंकज सिंह अगर सुने तो बक्सर के हो बेटा तो तू डायरेक्ट आके भेंट कर लो ना तो अपन पता तो हम आओ तनी भेंट करे आ देखो तनी कि तहार माई दूध पिए लेबे कि हमार माई दूध पिए लेबिया। गाली देता रहो आ फोन करवाओ रहो बाता खानी टंगड़िया फाड़ दे अभी चिंते नहीं खतू इतने पावर बता के फरिया ले सर बोल कहाँ आवे हम आओ तनी निमन बात बोली तरह बाउर लगता सर बन मानुष सार चार बधा ले बड़का बड़का झोंटा आ कहता कि भोजपुरी खून मांगता तो ये भोजपुरी के खून दी आ मरे के अथी करता सर दूसरा के माथा बंदूक रख के चलाओ तोरा सर है हमने को दूसरा से नहीं अथी करे नहीं सर। अगर तोरा इतना तकलीफ बात तो डायरेक्ट फोन कर आदमी से फोन करवाओ तोरा वीडियो उतारे के तोरा बाप के दिन में तो वीडियो हमारे उतरवा दे बबुआ बिहारी न्यूज चैनल पर चढ़ल बा जौन आ एक से बढ़कर एक अब चढ़ी तोरा अगर बाप के दिन हुई तो हमारे वीडियो उतरवा दे हम देखा तनी तेरा पुते है तो हम अहिरे है सर। बताई भैया लोग देखी हम कोनो जातिवाद में नहीं पड़े ना हम बोले नहीं हम हमें इतना बढ़िया बात बोलनी कि कोई के बेटी बहन पर वो सब गाना नाम धके मत गई, कोई के बदनाम मत करी। अभी से भी समय बा सभी लोग सुधर जाए। भोजपुरी में बढ़िया बढ़िया वीडियो आवता, सब चीज बढ़िया काम होता। भोजपुरी हमनी के ऊंचाई छुआता, हमनी के ओकरा के सूची में लावे तक के बात चल रहा बा। तेजस्वी से भी बात भई रहे, तेजस्वी जी हमनी के जे अभी उप मुख्यमंत्री भइल बनी डिप्टी सीएम तो हम हमें निहोरा कैले बनी आई सर अपना आदमी से कहते वीडियो उतरवाई। हम का गलती बोले भाई रोड़ा सब जाके बबुआ बिहारी हमारे न्यूज चैनल पर देखी अभी भी तारा के धीरा तनी समय बाद सुधर जा आ ना तो ते बोला ले हमरा के आ ना तो हम बोलाओ ते आ जो ते तो अबे ना एगो बंद कमरा में साला पर्दा टांग देता आ वही में आके आ सर वीडियो बनाओ तारो बेटा आज सर कुटी कुटी काट दे अभी से भी सुधर जा साला कहता सुतर नहीं एक साल में कुछ भी बात है सर पर्सनली फोन करके कह दिक्कत बा। चाहे विवेक सिंह जे खेसारी जी के मैनेजर बनी वहां भी फोन कर तो अभी नंबर नहीं खे अखिलेश कश्यप के नंबर बाते वहां फोन कर तो लाइव आके सर तू विवाद फैला दिला भोजपुरी में गंध मचा दिला हमरे के लगला समझावे धमकी दिवा उतर फाड़ देम जहां बारह अस्थिर रह। सभी भोजपुरिया दर्शकों से हाथ जोड़ के निहोरा करता नहीं कि एकरा बात में मत आई। देखी हमरो के फोन करके धमकी दिवा होता अभी भोरे से रुआ सबके दिखाई तनी एक से माने कम से कम 20 गो कॉल है मिस कॉल हमारा में बा। देखिए सब है देखी और वो सब बबुआ बिहारी हमारे न्यूज चैनल भी खोल के देखी ओह में गाली गलौजी करवा होता हूँ आई तुरंत जाति में बांट देता वही राजपूत करा देता ही तो एकरा बहकाव में रुआ सब मत आई। अभी भी निहोरा बा भोजपुरी के हम सभी बचाई। बेटी बहन के मान सम्मान हमनी के रखी। राउर बेटी हमार बेटी कोई के बेटी बाटल नहीं खे सबके बहन बहन बा सबके माई माई बा तरुआ सब कोई के बेटी बहन पर मत गई नाम मत धरी। अभी से भी समय बा सभी हमारे भोजपुरिया जितना भी छोट मोट कलाकार गायकार वालों सब कोई भैया सुधर जाए मत गावे गंद मत फैलाए भोजपुरी के बचाई सुंदर साफ भोजपुरी के छवि बनाई। जय हिंद।